असांजी पॉलिसी रुगो पाकिस्तान आहे, मुतहद थी हलंदासीं त सूरत हाल जल्द बहितर थी वेंदी। इंसान ख़ता जो घर आहे, सभु ग़लतियूं कंदा आहियूं। अफ़गानिस्तान असांजो भाउ ऐं पाड़ेसरी मुल्क आहे। पाकिस्तान अफ़गानिस्तान सां हमेशह सुठनि लाॻापनि जो ख़्वाहिशमंद आहे। ग़लतियुनि खे मञणु ऐं न सिखणु बि इन खां वॾी ग़लती आहे। आर्मी चीफ जनरल सैयद आसिम मुनीर जूं पेशावर में सियासी अॻुवाणनि सां मुलाक़ात दौरान ॻाल्हियूं चवे थो, असां सभिनी खे दहशतगर्दीअ ख़िलाफ़ गॾु थियणो पवंदो। फितना ख़्वार जो मसइलो हल न थियण ताईं अफ़गानिस्तान सां इख़्तिलाफ़ रहंदो। रियासत आहे त सियासत आहे, रियासत बिना कुझु बि न आहे। पाक फ़ौज बहादुरीअ सां दहशतगर्दनि जो मुक़ाबिलो करे रही आहे। कुर्रम में धुरियुनि जा ठहियल मोर्चा ख़तमु कया विया आहिनि। तवानाई शोबे में अवाम खे रिलीफ फ़राहम करणु तरजीह आहे। PIA जे उॾामुनि ते लॻल पाबंदियूं ख़तमु थी वयूं आहिनि। गुज़िरियल दौर जी हुकूमत में क़ौमी मईशियत खे नुक़सानु पहुतो। पाकिस्तान में औरतुनि जी तालीम जे हवाले सां मुख़्तलिफ़ चैलेंजिस आहिनि। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जे वफ़ाक़ी काबीना जे इजलास खे ख़िताब, चयाईं तालीम जे शोबे में वधीक बहितरी आणण लाइ क़दम खणण जी ज़रूरत आहे। सूबनि सां गॾिजी तालीम जे मैदान में पेश ईंदड़ चैलेंजिस खे मुंहुं ॾियणो आहे। वफ़ाक़ी काबीना नेशनल कमीशन मिनियारिटीज़ एक्ट जी मंज़ूरी ॾेई छॾी। नेशनल वुमेन एंटरप्रेन्योरशिप पॉलिसी प्लान जी ड्राफ्ट जी मंज़ूरी मुलतवी। व्याज जे ख़ात्मे जी आइनी तरमीम आणण में कामयाब थियासीं। पाकिस्तान जे नज़रे सां गॾु मदरसनि जी मज़बूत कमिटमेंट आहे। एजेंडा आहे त मदरसा ख़तमु करणु, मौलवियुनि खे सियासत में न अचणु ॾिनो वञे। नेशनल एक्शन प्लान दीनी मदरसनि ख़िलाफ़ आहे। कीअं क़बूल कयूं? जमीयतुल उलमा इस्लाम अवाम खे मुतहद करण लाइ कोशिशूं करे रही आहे। JUI सरबराह मौलाना फज़लुर रहमान जी विहाड़ी में प्रेस कॉन्फ्रेंस। सिंध असेंबली जे इजलास दौरान MQM जी MPA फौजिया हमीद पारां SPS में बेज़ाब्तगियुनि ऐं कोटा सिस्टम ते नौकरियुनि बाबति पेश कयल ठहिराउ अक्सरियत राय सां रद्द। ठहिराउ मूजिबि सिंध जे हर ॿार खे बराबरी जो मौक़ो मिलणु घुरिजे। ठहिराउ सां ॿारनि ऐं संदनि कुटुंब खे ख़ुशी थींदी। कानूनी वज़ीर ज़ियाउल हसन लंजार ठहिराउ जी मुख़ालफ़त कंदे चयो त अहिड़ियूं कई शयूं अदालत जे हुकुम ते कयूं वञनि थियूं। मुस्लिम लीग नून जे अॻवान सेनेटर इरफान सिद्दीकी चयो त 22 ॾींहं गुज़री वञण बावजूदि PTI मुतालबा तहरीरी तौर ते नाहिनि ॾिना। इन में संदन ॾोह आहे। 5 डिसंबर ते कमेटी क़ाइमु थी। 23 डिसंबर ते मुतालबा तहरीरी शिकिल में ॾियण जो वाइदो कयो वियो हो, पर अञा ताईं तहरीरी मुतालबा नाहिनि आया। जॾहिं मुतालबा आया त इत्तिहादी पार्टियुनि सां मुशावरत थींदी। पार्टियूं क़यादत अॻियां पेश कंदियूं। मुतालबा साम्हूं अचण बैदि ई गॾियल मौक़िफ़ जोड़णो पवंदो। 9 मई ते माण्हुनि जो कोर कमांडर हाउस अंदरि वञण सिक्योरिटी जी नाकामी आहे। 9 मई वाक़िअनि में कंहिं फ़ौजी ऑफिसर जे मुलविस हुजण ते ट्रायल थियो। 9 मई ते कई माण्हू बिना हथियारनि जे कोर कमांडर हाउस पहुची विया। सुप्रीम कोर्ट जे आइनी बेंच में फ़ौजी अदालतुनि में सिविलियंस जे ट्रायल ख़िलाफ़ इंटर कोर्ट अपील ते ॿुधणी दौरान जस्टिस अहसन अज़हर रिज़वी जा रिमार्क्स। जस्टिस अहसन अज़हर रिज़वी सवाल कयो त 9 मई ते जॾहिं फ़ौजी थाकनि खे नुक़सानु पहुचायो वियो त का मज़ाहमत कई वई? ज़रूरी नाहे गोली हलायो, आख़िर को मास्टर माइंड बि हूंदो। साज़िश कंहिं कई? जस्टिस जमाल मदोखेल चयो त इदारे जे अंदरि कंहिंजो शामिल हुजणु लाज़िम आहे। इदारो माण्हुनि ते ई ॿधल हूंदो आहे। अंदर जे माण्हू सां तालुक़ जो तालुक़ ॿुधायो। बचाव वारे वज़ारत जे वकील ख़्वाजा हारिस चयो त कंहिं फ़ौजीअ खे कम खां रोकण लाइ भड़काइण ते ट्रायल आर्मी एक्ट तहत थींदो। जस्टिस हसन अज़हर रिज़वी चयो त इन पासे खे नज़र में रखंदासीं त FP अली केस मार्शल दौर जो आहे। ज़ुल्फ़कार अली भुट्टो खे हटाइण जी कोशिश में FP अली केस ठहियो हो। केस जी ॿुधणी सुभाणे ताईं मुलतवी। बिना लाइसेंस जे गाॾी हलाईंदड़नि हादसो करे त उन ते क़त्ल केस दाख़िल कयो वेंदो। वालिदैन पंहिंजे नंढड़नि ॿारनि खे गाॾी हलाइण जी इजाज़त न ॾियनि।
ॿारनि खे मोटरसाइकिल हलाइण जी कंहिं बि सूरत में इजाज़त न ॾिजे। शहरनि खे ट्रैफ़िक क़ानून जे हवाले सां ज़िम्मेवारी जो मुज़ाहिरो करणु घुरिजे। जिन खे ट्रैफ़िक क़ानून जी ख़बर न हुजे उन्हनि खे गाॾी हलाइण न ॾिजे। सिंध जे सीनियर वज़ीर शहजीर इनाम मेमण जो तक़रीब खे ख़िताब चवे थो, कराची यूनिवर्सिटी रोड सबबि माण्हुनि खे ईंदड़ ॾुखियाईनि जो अहसासु आहे। कोशिशि आहे त रेड लाइन मनसूबो 2 सालनि अंदरि मुकमल थी वञे। सियासी ॻाल्हियूं थी रहियूं आहिनि, इख़्तिलाफ़ जल्द ख़तमु थियणु घुरिजनि। पीटीआई चेयरमैन बैरिस्टर गोहर चयो आहे त अदालत खे फ़ैसिलो ॾियणो ई हुओ त थोरो इंतज़ारु करे वठनि हा। फ़ैसिले जो तालुक़ ॻाल्हियुनि सां न थियणु घुरिजे, न ई आहे, का डील नाहे, ॿिनि नुक़्तनि ते ॻाल्हियूं थींदियूं। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब चयो त पाकिस्तान जे माशी इस्तेहकाम लाइ चीनी सीड़पकारी अहम आहे। परदेही सीड़पकारनि जो तहफ़ुज़ पहिरीं तरजीह आहे। चीनी कंपनियुनि जे तहफ़ुज़ लाइ सिक्योरिटी वधाई वेंदी। पाकिस्तान जे माशी बहितरी में चीन जो अहम किरदारु आहे। पाकिस्तान चीनी सीड़पकारनि खां $250 मिलियन गॾु करण जो ख़्वाहिशमंद आहे। पीटीआई जे एहतजाज दौरान बुशरा बीबी जी रेंजर्स एहलकारनि खे गाॾी जो टक्कर हणण वारे केस में 7 फ़रवरीअ ताईं उबूरी ज़मानत मंज़ूर। ॿुधण दौरान एटीसी इस्लामाबाद जे जज ताहिर अब्बास सुपरा चयो त थोरो वक़्तु लॻी वियो, पर समूरा क़ानूनी क़ाइदा ऐं ज़ाब्ता पूरा कया विया आहिनि। बुशरा बीबी चयो त का ॻाल्हि नाहे, असांजो अदालतुनि मथां एतमाद खॼी वियो आहे। जज चयो त ईअं नाहे, अदालती निज़ाम जीअं बि हली रहियो आहे। जेकॾहिं इहो ख़तमु थी वियो त समाज ख़तमु थी वेंदो। ख़ैबर पख्तूनख्वा में सिक्योरिटी फोर्सिस जा 2 हंधनि ते ऑपरेशन 8 ख़ारजी मारिजी विया। ISVR मूजिबि ख़ैबर ज़िले जे इलाइक़े तीरा वादीअ में टांक में ॻुझे इतलाह ते सिक्योरिटी फोर्सिस ऑपरेशन कया। तीरा वादी में ऑपरेशन दौरान फायरिंग जी ॾेवट में 2 ख़ारजी मारिजी विया। टांक में ख़ारजनि जी मौजूदगीअ जे इतलाह ते ऑपरेशन में 6 ख़ारजी मारिजी विया। इलाइक़े मां वधीक ख़ारजनि जे ख़ात्मे लाइ क्लीयरेंस ऑपरेशन जारी। सिक्योरिटी फोर्सिस मुल्क मां दहशतगर्दी जे ख़ात्मे लाइ पुरअज़्म आहे। सदर आसिफ अली ज़रदारी वज़ीर आज़म ऐं वफ़ाक़ी घर वज़ीर पारां सिक्योरिटी फोर्सिस खे भेटा पेश। सदर आसिफ अली ज़रदारी पारां दहशतगर्दी जे नासूर खे पाण खां ख़तमु करण लाइ क़ौमी अज़्म जो इज़हार। चवे थो, पूरी क़ौम पंहिंजी बहादुर सिक्योरिटी फोर्सिस सां गॾु आहे। वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ़ चयो त दहशतगर्दनि जे नापाक इरादनि खे नाकाम बणाईंदा रहंदासीं। क़ौम खे बहादुर फ़ौज ऐं बहादुर जवाननि ते फ़ख़्रु आहे। घर वज़ीर मोहसिन नक़वी चयो त 8 ख़ारजी दहशतगर्दनि खे जहन्नम भेड़ो करणु फोर्सिस जी कामयाबी आहे। जमात इस्लामी अरबें रुपयनि सां ठहियल रोड तबाह करे छॾिया। पीपल्स पार्टी अवाम सां कयल समूरा वाइदा पूरा कंदी। वसीम अख्तर वांगुरु इहो नथो चवां त को बि इख़्तियार नाहे। PPA जी सोच रुगो इहा ई आहे त अवामी बजट अवाम ते ख़र्च कजे। कराची में पाणीअ जो मसइलो आहे, हल करण लाइ कोशिशूं कयूं पिया। कराची जे मेयर मुर्तज़ा वहाब जूं मीडिया सां ॻाल्हियूं। कोयटा जे इलाइक़े संजदे में गैस भरजण बाद धमाके सां ढही पियल कोयले जी खाण में सर्च ऑपरेशन मुकमल। 12 मज़दूरनि जा लाश कढिया विया। चीफ माइंस इंस्पेक्टर मूजिबि वाक़े जी जाच लाइ कोर्ट ऑफ इंक्वायरी बि जोड़ी वई आहे, जेका 15 ॾींहनि में जाच मुकमल करे रिपोर्ट पेश कंदी। उणिवीह सौ 91 खां पोइ पाणीअ जे हवाले सां असराइतो आवाज़ नाहे उथियो। पाणीअ जो मसइलो हल थींदो त पोइ ज़राअत जो शोबो बि तरक़ी कंदो। ख़ैबर पख्तूनख्वा खे हिन वक़्त ताईं पंहिंजे हिसे जो पाणी नाहे मिलियो। मुल्की मईशत में ज़रई शोबे जो अहम किरदारु आहे। KPA जे गवर्नर फैसल करीम कुंडी जूं मीडिया सां ॻाल्हियूं। कराची में शहरीअ खे अगवा करण बाद संदसि अकाउंट मां करोड़े रुपया कढाइण वारे केस में गिरफ़्तार कयल 2 पुलिस एहलकारनि समेत 8 जवाबदार ATC में पेश।
5 ॾींहनि जी जिस्मानी रिमांड ते पुलिस हवाले। जाबदारनि खां जांच जारी आहे। केस जी फरियादी सुञाणप पीरियड में वक़्तु वधीक 2 जाबदारनि जी सुञाणप कई आहे। जांच ऑफिसर मीरो ख़ान वेझो पुराणी तकरार तां भाणे नथा मामू ऐं 2 मारोट क़तल। ॻोठ काइम ख़ान चांडियो वेहड़ में हथियाबंदन घर में घिड़ी फायरिंग करे ॾिनी। गोलियूं लॻण सबबि अली ॾिनो चांडियो संदसि 2 पुट कमाल ऐं नादर चांडियो मारिजी विया। पुलिस मौजिब 2010 में मक़तूल अली ॾिनो पंहिंजे भेणीअ ऐं उन जे भाउ खे क़तल कयो हो। पलाद में वाक़ियो पेश आयो आहे। न्यू सईदाबाद भरिसां अणॼातल हथियारबंदनि जी फायरिंग में पीरसन क़तल। ॻोठ अब्दुल वाहिद बुरड़ा में अणॼातल हथियारबंदनि गोलियूं हणी 5 ॿारनि जे पीउ हुसैन बख़्श रिंद खे क़तल करे छॾियो। मक़तूल जे भाउ मूजिब बलोचिस्तान में रहंदड़ रिंद बिरादरी जे माण्हुनि कारहं जो कूड़ो इल्ज़ाम हणी भाउ खे बेगुनाह क़तल कयो आहे। हैदराबाद कंबर ऐं करूंडी में पुलिस खिलाफ़ एहतजाज। कोटड़ी वासी अली शेर बोज़दार जी गुमशुदगी के खिलाफ़ वारसन हैदराबाद प्रेस क्लब आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो। CIA पुलिस कोटड़ी जे खिलाफ़ नारेबाज़ी। एहतजाज कंदड़ मुतालबो कयो आहे त 3 ॾींहं अॻु गिरफ़्तार कयल गुम कयल अली शेर बोज़दार खे बाज़ियाब कराए वञे। कंबर ऐं करूंडी में वधंदड़ बदअमनी ते पुलिस खिलाफ़ एहतजाज कयो।